ही डोह ना है मानो जी मां मिट्टी बिहर गोइया मां डोहिया मां के ही डोह कया है। महफिल में मौजूद इंतहाई काबिल एहतराम असांजे हिन सथ जो सीनियर साथी असांजो उस्ताद मोहतरम मोहम्मद रफीक जरवार साहब, हिते आयल साईं गाज़ी खान जमाली साहब, मुझो इंतहाई काबिल एहतराम दोस्त फिनांस सेक्रेटरी पेटेल ऑफ सिंध अब्दुल शकूर सारंग साहब, हिते आयल मोहतरम ॿिया असांजा मेहमान गिरामी कंडे अलायर जा मेज़बान हादी ताहिरा हादी अमीना ताहिर कुर्बानी कंबरानी साहिबा ऐं कंडे अलायर जा बाशऊर ऐं बाग़ैरत उस्ताद साहब, जीए सिंध जीए उस्ताद। प्यारा साथियो, अॼु असीं जे तंज़ीम में वेठा आहियूं, अॼु असीं जे सथ में वेठा आहियूं, इहो सथ, इहा तंज़ीम, इहो ग्रुप जंहिं असांखे उत्साह ॾिनी, जंहिं असांखे उमेद ॾिनी, जंहिं असांखे जदोजहद जो सबक़ ॾिनो, जंहिं असांखे पंहिंजे हक़नि जे लाइ विढ़ण जो उत्साह ॾिनी, जंहिंमें रही करे असां इहो शऊर पातोसीं त हक़ छिनी वठिबा आहिनि, हक़नि लाइ वेड़ कबी आहे। उन तंज़ीम जा बाशऊर ऐं बाग़ैरत साथी असांजा उस्ताद साहिबान अॼु बि इन ई प्लेटफॉर्म तां पंहिंजे हक़नि जी हासिल लाइ वेड़ करण लाइ तयार आहिनि, पर अफ़सोस जी ॻाल्हि आहे जो असां वटि क़यादत जो फुक़दान आहे। पेटीएलएफ उहा तंज़ीम हुई जे सिंध जे शऊरी मैदान में न सिर्फ़ बचड़नि खे तैलीम ॾिनी, पर पेटीएलएफ उहो सथ हो, पेटीएलएफ उहा उमेद हुई जे सिंध जे माण्हुनि खे इनक़लाबी शऊर ॾिनो, जंहिंजी तारीख़ इहा आहे त सिंध में एमआरडी जी तहरीक जॾहिं शुरू थी त हुनजो बुनियादी विझंदड़ पेटीएलएफ। ये पेटीएलएफ जा उस्ताद जेके बाशऊर आहिनि, जेके बाज़मीर आहिनि, जेके हिन सिंध जे हर मसइले ते पंहिंजी जदोजहद जे मैदान में उथी जाॻनि था, उहे अॼु बि स्कूलनि में हुननि मातरी ॿोली ॻाल्हाईंदड़ ॿारनि खे इनक़लाबी दर्स ॾियनि था, पंहिंजी माउ ऐं मदर टंग में तैलीम ॾियनि था। त यकीन ॼाणो जेकॾहिं अॼु असीं ज़िंदा आहियूं, जेकॾहिं अॼु सिंध जो वजूद ज़िंदा आहे, जेकॾहिं अॼु बि सिंध क़ाइमु आहे त हुनजो सबबु सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु असांजो ही बाग़ैरत प्राइमरी उस्ताद आहे। ही प्राइमरी उस्ताद जेको सालनि खां उसनि में, सर्दियुनि में, कंडनि में, जंगनि में, बरसातनि में वञी असांजे ॿारनि खे शऊर ॾिए थो, त ज़ाहिर आहे जेकॾहिं शऊर ॾींदड़ फैक्ट्री प्राइमरी उस्ताद आहे त इहो प्राइमरी उस्ताद यकीनन कंहिंजे अखियुनि में कंडनि जा तारा हूंदा ऐं उहे सम्झनि था त जेकॾहिं असां सिंध मां प्राइमरी उस्ताद जो वजूद ख़तमु करे छॾियो त सिंध ख़तमु थी वेंदी। पर मूंखे यकीन आहे त असांजो ही बाशऊर किरदारु, मूंखे यकीन आहे त ही असांजो उस्ताद कॾहिं बि पंहिंजी माउ जे लाइ सौदेबाज़ी न कंदो ऐं हू पंहिंजी इहा जंग जारी रखंदो। जेकॾहिं तव्हां असांखे बायोमेट्रिक जी आड़ में असांजी तज़लील कयो, जेकॾहिं तव्हां असां ते केतिरियूं पेनल्टीज़ लॻायो, असांखे केतिरा बि नफ़्सियाती अज़ाब ॾियो, पर ख़ुदा जो कसम असांजो हिन धरती सां वचन आहे, असांजो हिन क़ौम सां वचन आहे त असीं हिन क़ौम जे बचनि खे इहे इनक़लाबी दर्स ॾींदा रहंदासीं ऐं कॾहिं न कॾहिं इहे असांजा इनक़लाबी दर्स ज़रूर का रिज़ल्ट ॾींदा, ज़रूर का उमेद खणी ईंदा, ज़रूर का जदोजहद जे मैदान में अॻियां निकिरंदा, जो हे असांजा नस्ल कॾहिं न कॾहिं तव्हां सां जंग जोटे पंहिंजे धरती जा समूरा हक़ तव्हांजे गलनि में विझी वापसि वठंदा। तंहिंजे करे असांखे इहो सोचणो आहे त अॼु जेको असां तां वक़्तु गुज़रे पियो, इहो वक़्तु असां ते नामिनेट कयो वियो आहे, असां ते थोपियो वियो आहे त जीअं हितां जो प्राइमरी उस्ताद नफ़्सियाती तौर ते एतिरो त मफ़लूज थी वञे, अपाहज थी वञे, पैरालाइज़ थी वञे,
जो हू पंहिंजे बचनि ऐं पंहिंजे घर घर महदूद थी वञे त जीअं असां हिन धरती जा समूरा हक़ हड़प करे सघूं। पर मूंखे यकीन आहे त हीउ असांजो प्राइमरी उस्ताद पंहिंजी इहा जदोजहद जारी रहंदो, जारी रखंदो ऐं असांजी ही जेकी तंज़ीम आहे हीअ असांजी माउ आहे, हीअ असांजी माउ आहे ऐं हीअ माउ खे बचाइण जे लाइ असां हर वक़्तु कोशिशा रहंदासीं, हर लिहाज़ खां कोशिशा रहंदासीं। वक़्ती तौर ते असांजी तंज़ीम में किन रियासती अनासरनि गॾिजी करे असांजे किन नामयाद माण्हुनि खे ख़रीद करे असां में वॾा ग्रुप पैदा करे छॾिया आहिनि। पर मूंखे यकीन आहे त हिन ग्रुपनि जी आड़ वठी, हिन ग्रुपनि जे कूड़नि टटनि जे अची असां पंहिंजी माउ जो सौदो न कंदासीं, असीं पंहिंजी माउ खे तबाह थियण न ॾींदासीं, असीं पंहिंजी सथ खे क़ुर्बान थियण न ॾींदासीं। छो त जेकॾहिं असांजो वलर टुटी वियो, असांजो सथ टुटी वियो, असांजी ॿधी टुटी वई त सिंध तबाह थी वेंदी, तइलीम तबाह थी वेंदी, सिंध जो माण्हू तबाह थी वेंदो। इहो असांजे फर्ज़ आहे त हाणे असीं हिन पंहिंजी माउ खे, हिन पंहिंजे सथ खे, पंहिंजे हिन तंज़ीम खे कीअं बचायूं। इन लाइ आउं तव्हांखे गुज़ारिश थो करियां, आउं तव्हांखे अर्ज़ु थो करियां, सुजावल जेको पेचेलम जो बानी ज़िलो आहे, जितां पेचेलम जनम वरितो आहे, आउं ख़ुशनसीब आहियां जो मुंहिंजो तालुक सुजावल सां आहे। ऐं उन बानी ज़िले जे सदर जी हैसियत में तव्हांखे गुज़ारिश थो करियां त अचो त गॾिजी सजी हिन माउ खे बचायूं, अचो त गॾिजी सजी हिन धरतीअ खे बचायूं, अचो त गॾिजी सजी पंहिंजे बचड़नि खे बचायूं, अचो त गॾिजी सजी पंहिंजो मुस्तक़बिल बचायूं, अचो त गॾिजी सजी पंहिंजो वजूद बचायूं। ऐं जेकॾहिं असां पंहिंजो वजूद बचाए न सघियासीं त तारीख़ में असांखे कॾहिं माफ़ न कयो वेंदो, तारीख़ में असांजा नस्ल असांखे माफ़ कोन कंदा। जेकॾहिं असांखे पंहिंजे नस्लनि खे बचाइणो आहे त असांखे उथी खड़ो थियणो पवंदो। सभ खां अवल असांजो पहिरियों फर्ज़ इहो आहे त असीं कंहिं बि तकलीफ़ खे मोड़ ॾींदे पहिरीं बचड़नि खे तइलीम ॾियूं। असांजी पगार वधे चाहे न वधे, असांखे DRA मिले चाहे न मिले, असांखे 17 अरिड़ों 20 मिले चाहे न मिले, पर असांखे पंहिंजो फर्ज़ अदा करिणो आहे। अव्हांखे गुज़ारिश थो करियां त सभ खां पहिरीं पंहिंजे फर्ज़ खे इबादत सम्झी स्कूल में वञी बच्चनि खे पढ़ायो। इहे ई बच्चा बाशूर थी तव्हां सां गॾु जदोजहद जे